अगर को तव्हांजी फ़िक्र कंदो आहे त हुनजी क़दर कयो, छो जो दुनिया में तमाशाई घणा आहिनि पर फ़िक्र करण वारा तमामु घटि आहिनि। ज़िंदगी में पंहिंजो पाण खे कॾहिं बि कंहिं इंसान जो आदी न बणायो, छो जो इंसान वॾो ख़ुदगर्ज़ आहे। जॾहिं तव्हांखे पसंदि कंदो आहे त तव्हां जूं बुरायूं विसारे छॾींदो आहे, ऐं जॾहिं तव्हां सां नफ़रत कंदो आहे त तव्हां जूं भलायूं विसारे छॾींदो आहे। कोशिशि कयो त तव्हां दुनिया में रहो, दुनिया तव्हां में न रहे, छो जो ॿेड़ी जेसीं ताईं पाणीअ में रहंदी आहे तेसीं ताईं ॾाढो तरंदी रहंदी आहे, ऐं जॾहिं पाणी ॿेड़ीअ में ईंदो आहे त हू ॿुॾी वेंदी आहे। दुनिया में बहितरीनु इंसानु उहो आहे जंहिंजे लाइ कोई रोए, ऐं बदतरीनु इंसानु उहो आहे जंहिंजी वजह सां कोई रोए। सच ॻाल्हायो, बेशक कंहिंजो दिलि टोड़े छॾियो, मगर कूड़ ॻाल्हाए कंहिंखे ख़ुशी न ॾियो। जेको तव्हांखे ख़ुशीअ जे मौक़े ते यादि अचे त सम्झी वञो तव्हां उन सां प्यारु कंदा आहियो, ऐं जेको तव्हांखे ग़म जी शिदत में यादि अचे त सम्झी वञो हू तव्हां सां प्यारु कंदो आहे। दोस्ती ऐं मोहब्बत उन सां कयो जेको निभाइणु ॼाणे थो, नफ़रत उन सां कयो जो विसारणु ॼाणे थो, ऐं कावड़ उन ते कयो जेको परचाइणु ॼाणे थो। हज़रत अली खां कंहिं पुछो त जॾहिं असांजी क़िस्मत पहिरियां ई लिखियलु आहे त पोइ दुआ घुरण जो कहिड़ो फ़ाइदो, त फ़रमायाऊं थी सघे थो क़िस्मत में इहो ई लिखियलु हुजे त तव्हांखे दुआ घुरण ते ई मिलंदो।